अस्सलाम वालेकुम दोस्तों सिंध में जिन दोस्तों ने 40 प्लस मार्क्स लिए हैं उनसे सखर आईबीए के थ्रू जो टेस्ट लिया गया था जैसे मैंने पहले वीडियो में अब मैं भी आपको बताया कि ये मार्च 2024 तक वेटिंग का जो है सिस्टम वो इंशाल्लाह जारी रहेगा मार्च 2024 तक जितने भी वैकेंसीज खाली होंगे टीचर्स की उन पर जिन्होंने आई बी ए सखर का टेस्ट पास किया था दो हज़ार इक्कीस में उनको इंशाल्लाह एडजस्ट किया जाएगा तो इस हवाले से घोटकी में हर मंडे पर एक खुली कचहरी जिसको हम कहते हैं यानी वहाँ पर कैंडिडेट को मौका दिया जाएगा वो वहाँ पर आकर आ अपने डीओ साहब से वैकेंसी पोजीशन के हवाले से कि कितने उस पर आ, सीट गई है और फोर्थ जो यानी फेज़ है वो कब शुरू कर रहे हैं इस हवाले पे हर मंडे पर अब जो है वो आ, एक मीटिंग बुलाएंगे जिसमें सिलेक्टेड एंड नॉन सिलेक्टेड कैंडिडेट सब आएंगे उसमें उनके जो क्वेश्चंस हैं उनको रिजॉल्व किया जाएगा

ऐं जेको आहे सारो तफ़सील ॿुधाईंदासीं जंहिंमें मिसाल तौरु असांजी डेटा बेस फारम आहिनि डेटा बेस अपलोड करण जो मसइलो आहे एफ ओ फारम आहे वैकेंसी पोज़ीशन आहे फोर्थ फेस आहे पोस्टिंग आहे जेका बि जहिड़े बि क़िस्म जी मालूमात वठिणी आहे सुभाणे हिकु बजे अची करे ग्रुप जी शिकिल में पंहिंजा मालूमाति वठो त जीअं असां अव्हांखे आसानी सां मालूमात ॾियूं बाक़ी इन्फरादी तौर ते असांखे जवाबु ॾियण जेको आहे सो ॾाढो माना ॾुखियो थी थी थो वञे पियो लिहाज़ा इन खां इन्फ्रादी तौर खां बचण जे लाइ तव्हां सभु दोस्त ग्रुप जी शिकिल में अचो जेके सिलेक्टेड थिया आहिनि त बि उन्हनि वटि जेकॾहिं को कॉश्चन आहे ऐं जेके दोस्त सिलेक्टेड न थिया आहिनि उन्हनि वटि जेके बि सवालात आहिनि कोश्चन आहिनि क्वीरियूंस आहिनि उहो सुभाणे असांखे हिकु बजे मालूम कयो अची ऐं जीअं ऐं इहो जेको आहे हर हफ़्ते असां पंहिंजो जेको आहे सिंपल लफ़्ज़नि में चवंदो ओपन कचहरी फॉर न्यू रिक्रुटमेंट जे बारे में रखी अथसीं ऐं उन्हनि खे वेही करे असां पंहिंजी तफ़सीलात सारी ॿुधाईंदासीं त असांजो स्टेटस असांजी पोज़ीशन छा आहे ऐं असां पंहिंजो कमु कीअं कयूं था पिया अॻिते कीअं कहिड़े नमूने असां कमु कंदासीं